चैनल के सब्सक्राइब करे खातिर लाल बटन पर उंगली दबाई और घंटी के चिन्ह पर क्लिक करके नया नया भोजपुरी गीत के आनंद उठाई। गोपी लोग सखी लोग भगवान कन्हैया के राह खोजता, तब तक उद्धव जी से मुलाकात होता। उ लोग कहता, घर से श्याम कही के गईले, ब्रज में आई बहमहूं परसों, खोजत बाट सब ब्रज के नारी, बीत गईले परसों बरसों। उद्धव जी से वो लोग पूछता, उद्धव जी कहतनी,